गुड मर्निंग बंधुरा शुभ सकाल सकले केमन आछो आशा करी सकले भालो आछो आमी अनेक भालो आछि। सकाल बेलाय ब्राशटा मुखे निये ब्लगटा शुरू करलाम। देखो आजकेर आबहावाटा खूब सुंदर रোद उठेছে। देखो हमारे एखाने सामने रास्ता ब्राश करे एकटू चायेर दोकाने दिके बेरोलाम, एकटू चा खेलाम, खेये बाड़ीते आसलाम। दिए बाड़ीर किछु काज सेरे स्नान टान करे एकटा भुइना बाड़ी छिलो। देखो सकले मिले आमी बউ छेले मा सकले मिले बेरिये पड़लाम भुइना बाड़ी। मा एखोनो आसेনি, मा आसছে পেছনে। দেখো গাড়িতে উঠে পড়লাম, মা বউ আমি ছেলে সকলে মিলে বেরিয়ে পড়লাম ভুইনা বাড়িতে খেতে। দেখো এসে খেতে বসে পড়লাম। আমাদের এরকম ছোটো ছোটো ব্লগগুলো যদি তোমাদের ভালো লাগে আর ভিডিওগুলো ভালো লাগে চ্যানেলটা সাবস্ক্রাইব করো।